ए गन्ना, 70 रुपया के तीन डांग गन्ना, एकदम शक्कर जैसे, चाशनी जैसे रस एकदम निकलत हो। गन्ना ले ले गन्ना, छाय पीट के गन्ना अउ मुंह भर खुसेर के चिचोर हो। गन्ना ले लो गन्ना, गन्ना। ले ला कुतिल देख के रहू दीदी हो, बहनी हो, मोर कुति आवा, गन्ना एकदम शुद्ध एकदम गन्ना हे मोर पास। आवा, खाहू त एक बार खाहू कि बार बार आहू मोर जगह। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। अरे उठ ना बेटा डोडो, उठ ना रे, ते कैसे नहीं उठत, कैसे कहाँ ये बेटा ल देखत हस गा? तेरे बेटा गन्ना ल कटवा के बनिहार मन जगह दू ट्रैक्टर लाद रे हस, तेल बेचे ल जा रे बेटा, दूसर 32 बेटा तको आवत होही तैयार होके, दूसर मन ह सस्ता में बेच दी त कैसे करबे तेहा रे? जा बेटा, गन्ना मन ला काट रे, उठ रे, उठ। उठ ना रे बेटा डोडो, उठ ना रे। आ तक नहीं कहा दाई, ये लइका कैसे करी अपन जीवन में वो, यही जाना ये बेटा हरे, आहा, यही करम के फूटत ला अब कौरा भर खाए के थे का, का गोठियाबे, हत रे मोर करम फूट गे रे। उठ ना रे बेटा डोडो, कोई काट का रे कुकुर कस नरिया रे। का टुरल रे, रोगहा टुरल में नहीं उठावत रहा, वो ते ओकर बाई भेथा वही पानी छीट के उठाही। एकदम मार सुरा कस फुरुर फुरुर नाक ला बजा के पात पात के सुतत हवय। कई बेरा हो नहीं हो, दाई हो, जाते हो, सुतत हे के कनी कहू, गन्ना ल बेचहूँ ना, वो मोर हेडे के मैं जानहूँ। कैसे पात पात के सुतथे गा अलकरहा मोर डौका, एकदम गऊ तेकर दई, देखत हस संगवारी हो, कैसन सुतत हे। अउ एक कनिक चिंता नहीं हे गा, मोर डौका बेचारा ल देखत हस, गन्ना मन ला काट काट के दू ट्रैक्टर भर रे। आज जेठौनिया उठ ना गा मोर डौका, नहीं तो बेच के आबे जल्दी, तभे त हमन पूजा उजा करबो गा। उठ उठ भाई, अइसना नहीं बना। ऐ, काय के हस, के बज गे ते मो, जल्दी उठावत हस, ऐ? अतेक चिंता हो गे तहूँ ला, अभी अम्मा ह उठा के जात गिस हवय, अब ते आगे हस, पढ़ी ना साले भागबे ते ह। उठ के तो देख मोर प्राणनाथ, 8 बज गे, अब 32 भैया तक आवत होही, बेचे ल जाबो डोडो भाई सन के, ऐ, गन्ना ला दू ट्रैक्टर काट के लेख रख रे, पैसा फंसा के जल्दी बेच के आहू, तभे त काय के ते जेठौनी मनाबो गा, हमन ह पूजा करबो गा, ऐ। हाँ, काय के हस, 8 बज गे? अरे दादा रे, पहले उठाना रहिस तोला वो, कैसन एकदम काय के थे बाद में उठावत हस। अभी मोला बेचे बर जाना है, मैं गन्ना ला कुसियार ला, अभी अउ साले ह काय के अउ एक झन कंपटीटर बैठ गे वो जगह, वो हमन जे जगह बैठबो कहत रहेन कुसियार बेचे बर ते जगह। चल, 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 मोला तैयार होन दे गा, 32 आइस का नहीं आइस, बता तो। तभे तो जगावत हंव, दाई ह तक जगा के चल दिस मोर जोड़ी। अब महूं तोले जगावत हंव, तेमा तेहा सुनबे नहीं करत हस, हैं? ले 32 भी आते होही, एक बार काय के ते फोन लगा दूहूं, जल्दी आ जा, से के तनी जगह चक के जाहू, ट्रैक्टर में गा पूरा लोड हवय तोर गन्ना कुसियार ह, ठीक है? जा तो, जा तो, मोर बर नाश्ता उस्ता वो बना देबे, मैं फ्रेश उरेश हो के आवत हंव, नहा धो के मस्त मुंह कान धो के, फिर जा तो जल्दी, जा तो, जा तो, जा तो गुलाबो मोर बाई, जा देबो, जा, जा जल्दी आई। ठीक है मोर जोड़ी, जात हंव ना। दासड़ा रे, जंग बेरा हो गे, सुतई सुतई में यार, काय करबे संगवारी हो, गन्ना कटे में बनिहार नहीं मिलत रहिसे काटे बर, त कायच कर डरतेंव गा, महूं काटे लागे, जल्दी जल्दी भर के लाए, दू ट्रैक्टर मिलिस त गा, आज बेचना है, फुल पैसा कमाना है यार, चल जल्दी जल्दी चलते हैं। हाँ हेलो, शाम तक पहुंच जाएगा ना भैया आपका पेमेंट? पूरा गन्ना का, पूरा जितना हम लोग लिए ना उतना गन्ना का पेमेंट शाम तक पहुंच जाएगा। आप टेंशन मत लो उसके लिए, आप बार बार फोन मत लगाओ ना भैया, ग्राहक आते जा रहे हैं, अभी बोनी का समय हुआ है और तुम फोन लगा रहे बार बार पेमेंट पेमेंट। भागा जा रहा हूँ क्या आपका पेमेंट के लिए? ऐसा बात करते रहते हो तुम भी, समझते नहीं हो, ग्राहक आते जा रहा है और हम लोग को गलत इंप्रेशन नहीं होगा क्या? गन्ना भी नहीं बेच पाएंगे। भाई डोडो, ये मन हा तो सेम गन्ना बेचत हे यार, हमरे मन जगह भाई, कैसे करबो यार, पूरा पाती लगा गन्ना में हमन, नहीं तो हमर गन्ना हा काय के पिछवा जी, बेचवाए बर यार टाइम हो जाही, दिन के उड़त के बुड़त हो जाही भाई। रेट वेट में कुछ गुंजाइश करवा यार, कतना रखबो रेट ला, कतना बेचबो ग्राहक ला, तेला समझ भाई पहली। हमन हा तो काय के देखे भाई, सेम एक के जगह काय के गन्ना बेचे बर आगे उमन हा, कोन गांव के ते? जे धंधा हमन ह शुरू करथन, तेने धंधा के कोनो आदमी मन ह कंपटीटर चालू हो जाथे गा। का दुख ला गोठियाबे साले, दू चार पैसा कमाबो कहिके सोचे रहे। ए दे देखे, का दुख ला गोठियाबे यार, बेचबे के वो के कहत रहेन मस्त ते देखे भाई डोडो। देख भाई 32, ते जानत हस यार, कोई भी धंधा पानी करबो तेमा ना कोई ना कोई कंपटीटर रही यार, मतलब प्रतियोगिता रही यार, ओमा दू झन मिलही। अते के भी अकेला बेचहूं के त कोन धंधा में रही बता भाई? जेकर किस्मत तेकर पहली बेचाही भाई, ओमा का यार, कोई भी धंधा रहा है भाई। ये छोटे मोटे समस्या ना, चिल्हर उल्हर के ना, वायरस वायरस के, कंपटीटर मन के ना, छोटे मोटे समस्या ह आते रहिथे 32 मोर भाई। ये सब ला इग्नोर मार, चिल्ड मार, जैसा करनी वैसा भरनी, हमको क्या करना भाई, तू तो समझता है, समझदार यार, पढ़ा लिखा इंसान। दीदी, ए दीदी वो, देख ना वो, ए मन हा तो सेम धंधा करत हे, कतना रेट रखबो हमन हा वो गन्ना ल वो, कुसियार ला चुचरे बर, हैं? ए मन हा तो सेम धंधा करत हे, एके जगह लगा ले हे, रोगहा साले मन हा, ओती लगातिस नहीं दीदी, हैं? कुछ तो दिमाग लगाओ दीदी, ते हा वो। जल्दी जल्दी बेच के हमू मन जेठौनी के पूजा करबो कहि सोचे रहेन, ते साले चोट्टा मन हा कहाँ के खुरापाती दिमाग लगा के हमरे मन के धंधा ल कम हे का कंपटीटर बन गे हवय। जल्दी बेचबो कहिके, वाह रे सारा बेटा हो रे। ते मोर ठेकला भाई, बेचे के चिंता मत कर, मोर सालों साल के गन्ना बेचे के एक्सपीरियंस हे। ते का जानो अइसने आंडू पांडू रे नत्थू गेरू मन सन में डर जाहूं मोर भाई। ते देखते बस रह, 70 रुपए दू डांग बेचहूं ना, कइसे बिकही देखत तो रहिबे। चल बेचे में ध्यान दे भाई, एती तेती ध्यान मत दे, काबर ते जानथस हर धंधा में एक ना एक का कहिथे प्रतियोगिता करने वाला कंपटीटर रहिथे मोर भाई, जान रहिथे। हाँ, ते तभी नया नया हस तेकर सेती ना थोड़ा से घबरा गेस मोर भाई ठेकला। ठीक हे मोर दीदी, ते कहाथस तइसने करहूँ, लेकिन जल्दी बेचबे ना। लेकिन बत्तीस भाई, सामने वाली ह तो गच माल हे यार, ओकर शर्ट ह गच कुंदरू हे भाई, ओकर लिपस्टिक ह गच कुंदरू हे यार। ओ, कइसे रखेस वो तोर गन्ना ल चुचरहूँ ओ, के पइसा लगा हस बता, मिही ले लेतेंव। देख मोर ठेकला भाई, अभी कइसे उल्टा सीधा बात करे चालू कर दिस। अभी कहि के हार मानत हे हमर मन कोती, वहाँ देखत हस, हैं? कइसे कहत हवय, देखबे मोर गन्ना कइसे बेचाही, गन्ना ल देबे का वो, चुचरहूँ कहत हवय, हैं? बताओ, ओकर जरा स्वयं गन्ना रहते हुए। ले न गा, तोर जी गन्ना का पचर्रा हवय, सिट्ठा हवय का गा, तेमा का कहिथे मोर गन्ना ल मांगत हे चुचरहूँ कहिके, चुचरू राम लार ह टपकत हे, टपिक टपिक करे ल धरत हवय, पसीना छूट गे का? ले ना, लास्ट में बची तेल चुचर लेबे गा, मस्त एकदम। का पता ददा, तोर गन्ना म कतेक रस भरे हे कि नइ भरे, कि सिठर्रा हे कि पचर्रा हे कि पच ल करत हे। से द्याथ मत छोला जर भैया, से तोर गन्ना ल चुहकत चुहकत। ले न त गा, तेहा लास्ट में देख लेबे काकर गन्ना पचर्रा हे, सिट्ठा हे, चीख के देख लेबे, अभी त नइ दे सकंव गा, बोहनी नइ होए। ले बत्तीस भाई, ध्यान दे, ग्राहक उराहक आवत होही, चिल्ला उल्ला गन्ना लेके, चार गन्ना ले, 60 फीट डांग के 15 रुपया डांग, मोर डांग हा एक नंबर हे, 8 फीट के। गन्ना ले, गन्ना ले, कि चिल्ला ना भाई बत्तीस, ते चुपचाप खड़े हस यार। ठीक हे ना डोडो मोर भाई, ते जइसने कहिबे तइसने करहूँ ना यार, ते ओकरे बर तो आए छंव भाई, गन्ना बेचहूँ कहिके महूँ ह भाई। ले गन्ना ले गन्ना, जोरदार करिया मोंगर सांगर वो, करिया ले करिया के गन्ना, 8 फीट हे, क्या मोटा हे, खाहू तो दिल खुश हो जाही। ए मोटा मोटा करिया करिया, रस भरे हे गन्ना में मोर, खाहू ते जाहू चाट के, गन्ना ले गन्ना। ले मोर ठेकला भाई, तहूँ चिल्ला डरे भाई, ओमन ह 15 रुपया डांग कहत हवय, तेहा 70 रुपया तीन डांग के चिल्ला मोर ठेकला भाई, एकदम रस गुदादार वाला गन्ना के चिल्ला, गन्ना ले गन्ना के चिल्ला मोर भाई। हाँ दीदी, चिल्लात हँव मैं, हाँ ले, हाँ चिल्लात हँव दीदी। ए, गन्ना ले गन्ना, 70 रुपया के तीन डांग गन्ना, एकदम शक्कर जैसे, चाशनी जैसे रस एकदम निकलत हो, गन्ना ले ले गन्ना। 6 फीट के गन्ना, अउ मुंह भर खुसेर के चिचोर हो, गन्ना ले लाओ गन्ना, गन्ना। ले गन्ना ले गन्ना, मोर गन्ना ल खाहू ते मुंह में जाही तो गप ल घुरही हो, गन्ना ले गन्ना, अच्छेदार गन्ना, सांगर मोंगर करिया गन्ना ले गन्ना, चुचरा हो, ले लेके गन्ना। भाई बत्तीस, ओमन 70 रुपया के तीन डांग कहत हे यार, कतना कन में लेहे ना, कतना कन हे, हमला ट्रैक्टर के किराया नहीं होही, हमला तो ओतना कन बेचबो ते। लेन बेचन देख डोडो मोर भाई, ओकर मन के पहिली बिक जाही, त हमन साले 100 रुपया के तीन डांग कर देबो ते, देखत तो रहिबे अभी। ओकर ला पहिली बेचावन दे, के कनिक धर के आए, हमन ह गंज कन आएन, दू दी ट्रैक्टर यार, अभी एक एक ट्रैक्टर के माल हवय जगह। बात तेहा पते करेस रे भाई, चल कोई बात नहीं है, ते कहत हस तइसने तोरो बात मान लेथंव भाई। गन्ना ले गन्ना, एकदम मीठा ताजा गन्ना ले, पचर्रा कुतिल देख के रहू दीदी हो बहिनी हो, मोर कुति आवा गन्ना एकदम शुद्ध, एकदम शुद्ध ताजा एकदम गन्ना हे मोर पास, आवा खाहू त एक बार खाहू कि बार बार आहू मोर जगह। वाह दे बत्तीस, हमर मन के गन्ना ल पचर्रा हे कहा, सिट्ठा हे कहात गा, कइसे करबो बता तो। तहूँ चिल्ला ना भैया, ओ कहा तइसने त हमू मन कहिबो, ओमा कोन से बड़ी बात हे गा। आवा ओ गन्ना ले लेवा, त आज तुलसी पूजा हे के मस्त पूजा उजा करहू, अउ मैं पिल्ला खाहू, मुठा भर छील छील के, गन्ना चुचर चुचर के, मस्त रस हवय, गन्ना ले ले। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये छोटे से रहिस हमर वीडियो। वीडियो ह कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। आजकल काय बात हे संगवारी हो, वीडियो ल कमेंट करबे नइ करत हव तेमन ह। अउ नए नए संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दो, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटा ल बजा दो। अब नए नए वीडियो आवत रहिथे त नोटिफिकेशन सबसे पहिली तुही मन ला पहुंचही भैया हो।